बिनती करे मुनि नाई सिरू। कहा कर जोरी बहुरी। चरण सरोहु नाथ जनी। कबहु तजै मति मोरी। पावन पवित्र धराधाम ग्राम जीजांव गांव के पावन माटी प्रणाम। ए गांव में विराजमान जम्मो देवी देवता के पावन चरण कमल ल प्रणाम। राम कथा के परम श्रोता आनंद बलवंत हनुमान जी महाराज के पावन चरण कमल ल प्रणाम, जेकर कृपा से राम गुण गाय बर जात हन। नंदी देव महाराज मानस प्रांगण में बैठे भगवान राधा कृष्ण के साथ। आओ, समस्त आयोजक समिति के पावन चरण कमल ल प्रणाम, जे बहुत सुंदर आयोजन करे हे। साथ ही साथ राम कथा के मरम ल जानने वाले विद्वत गुरुजन, राम काज करने वाले रामदूत भैया, ए गांव के जतेक भी ममतामयी करुणामयी माता राम हे, लाउड स्पीकर के माध्यम से जहां तक भी आवाज जात होही, गांव के जतेक बुजुर्ग सियान पिता राम, जवान भाई बहिनी, आप सबके पावन चरण कमल ला हमर श्री अदिति हर्षा बालिका मानस परिवार बागबाहरा जिला महासमुंद के डहान ले नंदन हे वंदन प्रणाम हे। अउ जतेक झन हम आप सबो झन ला हमर मंडली के डहान ले जय जय श्री राम। अरण्य कांड दोहा क्रमांक 4। बिनती करी मुनि नाई सिरु, कह कर जोरी बहोरी, चरण सरोरु नाथ जनी, कबहु तजै मति मोरी। एकर सरल अर्थ ये होथे कि मुनि विनती करत हे, और विनती कैसे करे जाथे? तो कह कर जोरी बहोरी, हाथ ला जोड़ के ही विनती करे जाथे। भाई, कोनो ल विनती करत हो कि बे हाथ जुड़थे, बिना हाथ जुड़े विनती नहीं हो सके, है ना? प्रार्थना करत हो, आपसे विनती करत हो, रिक्वेस्ट करत हो, त हाथ जुड़थे हो। वो आदमी कोन हरे जे विनती करत हो कहत हे, बोले में एकदम एको कन विनम्रता नहीं है, हाथ जुड़े नहीं है। विनती करत हो मोर गाड़ी में बैठार ले, अइसने कहिथे विनती हरे? नहीं, विनती मतलब विनम्रता, जहां हमर दोनों हाथ जुड़ जाए, है ना? और ये हाथ जुड़ना भी कहीं न कहीं, हाँ, ये हाथ ओकरे कर जुड़थे जे वाकई में हमर आत्मीय हो। अत्रि मुनि भगवान कर विनती करत हाथ जोड़ करके कि चरण सरोरु नाथ जनी कबहु तजै मति मोरे। प्रभु, आपसे एके ठन मांगत हंव मैं, हाँ, बस अतके मांगत हंव कि मोर ये जो बुद्धि है, ये कभू भी आपके चरण कमल ला मत छोड़े। आओ, जैसे संचालक गुरुदेव बताइस कि भगवान राम, लक्ष्मण, माँ सीता तीनों झन अत्रि मुनि के आश्रम में पहुंचे हैं। अब अत्रि मुनि के आश्रम में पहुंच करके भगवान दर्शन देथे। भक्त ला जो मांगना चाहिए भगवान से, तुलसीदास जी महाराज अतका सुंदर सुंदर भक्त मन के चर्चा करथे कि वैसे ते संसार में हम आप सबो झन मांगथन, लेकिन जे मन संसार के कामना ल मांगे, भौतिक चीज ल मांगे, ओमन भक्त नोहे भैया। भक्त का चाहथे? भक्त त हमेशा भगवान के भक्ति चाहथे। अत्रि मुनि भी भगवान कर सुख नी मांगिस, भौतिक वस्तु नी मांगिस, बल्कि बस अतके मांगथे कि मोर ये जो मति, ये जो बुद्धि है, आपके चरण कमल ल मत छोड़े। अउ कतका अच्छा बात है, हमर ये जो बुद्धि है, अभी सोच करके देखन, ये बुद्धि हमर कति जन हे तेला। का सब झन के बुद्धि भगवान के चरण कमल में हवे? बइठे ततका झन के हवे का? मोला तो नहीं लगे, कई झन के एती ओती कोनो न कोनो डांग किंजरत होही बुद्धि ह, है ना? आओ, हमर ये जो बुद्धि भैया बहुत भटकथे, एती ओती बहुत लगथे, हाँ। और अत्रि मुनि भी अपन समस्या ल बताथे कि प्रभु, ये जो मोर बुद्धि हे, इही बुद्धि ना, मैं चाहत हूँ कि ये ओती ओती ना लग करके केवल आपके चरण कमल में लगे, आपके चरण कमल ला ही चाहे, बस आपसे ये निवेदन है। कतका सुंदर वरदान मांगिस भगवान कर। आओ, एक ठन राज्य में राजा हा सब झन ला किहिस कि सुन लो राज्य के मन हा, काली सुबह कन मुधरहा कन 6 बजे ये राजमहल के दरवाजा खुल जाही। अउ ओकर बाद सब झन जे जे राजमहल में आहू, तुमन ला कोई भी कीमती वस्तु चाहिए, जे वस्तु चाहिए, तुमन एक बार ओम हाथ रख दहू, वो चीज तुंहरे के छे। लेकिन हाँ, एक झन आदमी केवल एके बार हाथ रखना है वो चीज में, अउ बार बार नहीं। जैसे ही ये प्रकार ले किहिस हे, सुबह होइस, जैसे ही दरवाजा खुलिस, अतना भीड़ भड़ाका लग के पूछ मत। अपन अपन ले आके कोनो सोना कलश ल छुअत हे, कोनो अउ कहीं छुअत हे, वो सब झन एती ओती सोन चांदी हीरा मोती सब ल छुअत हेवय। अउ अतका में एक झन आदमी राजा जे गद्दी में बइठे रहय, उही राजा च ला छू दिस वो आदमी ह, है ना? ओकर बाद राजा साहब प्रसन्न हो कथे, देखव, तुमन तो केवल एक ठन चीज भस ला छुए, कोनो सोना, कोई चांदी, कोई हीरा मोती, लेकिन सबले ज्यादा बुद्धिमान तो ये आदमी हरे, मिही बइठे मुही ल छू दिस। काबर, अगर आप सोच करके देखो, राज्य के एक ठन चीज ला छूबे त केवल वो एक ठन चीज तोर होही, मान लो जा खंभा ल छू देस त, लेकिन राजा ल कोनो हम स्पर्श कर दिन सज्जनों, त वो राजा तको हमर हो जही। अउ जे दिन राजा हमर हो जही, ओ दिन हम राजा कर जो भी कहिबोन, वो राजा जरूर हमर बात ला मानही। ए संसार में भगवान कर तको हम कतनो चीज मांगथन, लेकिन समझदार वो नहीं है। समझदार तो वो है जो वाकई भगवान ला ही स्पर्श कर लेथे और भगवान ला कथे, प्रभु, वो सब चीज ला मांगहूं तो वो सब चीज तो केवल एक ही मिले हे, लेकिन जे दिन मैं आप ला मांग लूहूं, वो दिन वाकई में मोला तो एकदम पारस पत्थर असन मिल जाही ना, कि जतना हो सके मैं सोना बना सकूं, मोला सिर्फ आपके भक्ति चाहिए। अइसन अत्रि जी महाराज, अत्रि वो जेकर में तीन अतिरेक न हो, और वो का का? ता तीन अति प्रबल खल, काम, क्रोध अरु लोभ। जेकर जीवन में काम, क्रोध, लोभ के अतिरेक न हो, है तो है ना, लेकिन संसार में ये काम, क्रोध, लोभ जरूरी है, लेकिन अतिरेक ना हो। अत्रि मुनि के जीवन में अतिरेक नहीं है, बल्कि वो भगवान की भक्ति ही चाहत हे, और भगवान भी भक्ति ला देख करके ही कई बार भक्त मन ओकर कर नी जाए, बल्कि भगवान उहीच मन ला दर्शन दे बर चल देथे। आ वइसन अत्रि मुनि के महाराज जी के बारे में हम आप सबो झन चर्चा करबोन, जेकर धर्म पत्नी माँ अनुसुईया। बोलिए अनुसुईया मैया की जय। चर्चा करे के प्रयास करबोन एक भजन पश्चात। लखन सिया रामचंद्र की जय। भजन निस दिन रामचंद्र, कंठ मुख राधे। लखन सिया रामचंद्र की जय। शांतं शाश्वतं परमेमनघं निर्वाण शांति प्रदं ब्रह्मा शंभु फणींद्रं सेव्यं निशं वेदांत वेद्यं विभुं रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिं वंदेऽहं करुणाकरं रघुवरं भूपाल चूड़ामणिं। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकांजलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसांतकम्। मो सम दीन दीन हित तुम समान रघुवीर, अस विचार रघुवंश मन हरहु विषम भव पीर, हरहु विषम भव पीर, हरहु विषम भव पीर। आओ, आदरणीय संचालक महोदय जी, जे प्रसंग ल चर्चा करे बर दे हे, हम आप सबो झन चर्चा करबो। अत्रि मुनि भगवान कर वरदान मांगिस। ए संसार में हम आप सबो झन मांगथन, लेकिन का मांगना चाहिए, ये हमला पता नहीं है। ऐसे नहीं कि मंगैया नहीं, मंगैया त हमू मन हरन भैया, रात दिन हमू हा अगरबत्ती लेकर के जाथन, नारियल लेकर के जाथन, भगवान हमरो बना दे, है ना, मांगने वाला हमू मन हरन। लेकिन जे मांगथे तहू दुखी हे, और जे कुछ ऐसन मांग लेथे जे एकदम सुख मिलथे ओला। ये मांगने वाला ऊपर डिपेंड है कि आप का मांगथा। आदरणीय संत समाज, अत्रि मुनि भगवान कर ये चाहत हे कि मोर ये जो बुद्धि आपके चरण कमल ल छोड़े मत। अउ जे ये चाहत हे, रामचरित मानस में ऐसे बहुत से भक्त हे, जे मन वाकई में भगवान के चरण कमल ल ही चाहत हे, ओकर अलावा कुछ अउ नहीं चाहे। भरत जी महाराज ला माँ कैकेयी हा अयोध्या के राजगद्दी में बैठारहूं कहे रहिस हे। लेकिन भरत ला नहीं पूछिस, भरत का तेहा अयोध्या गद्दी चाहत हस, राजपद चाहत हस कि नहीं? भरत जी महाराज तो कहिथे, नहीं भैया, मैं तो नहीं चाहूं, है ना? अच्छा, का चाहिए? भरत जी महाराज कहिथे, भैया, राजपद ये कुछ समय के लिए हरे, लेकिन मोला तो सदा के लिए ऐसन पद चाहिए, जे पद से मोर कल्याण हो जाए। तो इस संसार में ऐसन कौन से पद हे, जे पद से वाकई में हमर कल्याण हो जाए? कोई संत बहुत सुंदर उदाहरण दिस, ए संसार में जतका कन पद हे, वो पद में कहीं न कहीं भूतपूर्व लिखाथे। जैसे कोनो सरपंच भी बनही नहीं, तब 5 साल बर बनिस गा, ओकर बाद हट गे, त सरपंच तो कहलाही, लेकिन भूतपूर्व सरपंच कहलाही। अगर कोई शिक्षक हे, त वहू सेवानिवृत्त शिक्षक कहलाथे। लेकिन आप सब झन ल बता दंव मैं, हाँ, ए संसार में अइसन पद जरूर हे, जे पद में न तो भूतपूर्व लिखाय, न तो सेवानिवृत्त लिखाय, है ना? आप मन कभू अइसन सुनेव का कि भूतपूर्व भक्त निषाद राज गुहा, अइसने सुने हो? सुने हो? वो भूतपूर्व हरे, बहुत भगवान के चरण ल धोइस, बहुत भगवान के चरण ल ही चाहिस, लेकिन आज तक ओकर नाम के साथ भूतपूर्व नहीं लिखाय। भूतपूर्व भक्तिन दाई माँ शबरी, अइसन कभू नहीं लिखाय। इस संसार में जतका कन पद हे, वो सब पद में या तो भूतपूर्व लिखाही, या तो सेवानिवृत्त लिखाही भैया। लेकिन अगर कोई अइसन पद, जे पद में भूतपूर्व नहीं, बल्कि वो पद वाकई में हमर कल्याण कर देथे, जे पद ल पा करके जीव के जीवन में मद नहीं आय, वो पद का हरे? तो भरत जी महाराज कथे कि आपन दारुन दीनता सबही कहों सिरुनाई, देखे बिन रघुनाथ पद जिय के जरमे न जाई। मोला तो केवल और केवल रघुनाथ के पद चाहिए, ओकर चरण कमल चाहिए। कोई पूछिस, भरत काबर चाहिए? तो भरत बहुत सुंदर उदाहरण दिस, भैया, एक डहान मान लो जाए कोई आदमी ला अगर हम देखन, एक झन ला कहाथस ले गांव के सरपंच बन जा, अउ उही आदमी कोनो कहे चल तो कलेक्टर बना देथों, त आप मन ला मैं पूछथंव, सरपंच बनना चाही कि कलेक्टर बनना चाही? वो बइठे दू तीन झन, ते मन बताओ, काय बनना चाही? कलेक्टर। काबर? सरपंच तो छोटे पद हे। भरत जी महाराज ने, भैया, ये अयोध्या के नानचुन पद थोड़ी ना चाही गा मोला। त मोला तो देखे बिन रघुनाथ पद जी की जरनी न जाई। जब तक मैं भगवान के चरण कमल ल नहीं देखूं, तब तक मोर छाती नहीं जुड़ावय। और भगवान के दोनों चरण कमल के दर्शन करना चाहूं। एकर ले बड़े पद संसार में कुछ हो सकथे? अरे वो पद तो हरे, जे पद में मद आ जाए, वो पद नहीं चाहिए मोला। आप मन देखो, ये संसार में जतना भी पदाधिकारी हैं, पद में जब तक नहीं आए रहे, तब तक एकदम ऐसे बैठे रहे, का करबे, हमर तो पूछंता नहीं है। लेकिन थोड़ा सा पद मिल जिथे ना, तहन ओकर बाद मद आ ही जिथे, मिहिच हंव कथे। त भरत जी महाराज कथे, भैया, नहीं चाहिए मोला अइसन पद, जे पद से कहीं न कहीं मोला अभिमान हो जाए, मोला तो भगवान के पद चाहिए। विभीषण जी महाराज भी लात जब खाइस तब भी ओला भगवान के सुरता आइस, अउ भगवान के सुरता करत करत गिस कि जिन पायन के पादुका भरतु रहे मन लाई, ते पद आज बिलोकि हूँ इन नैनन अब जाई। मैं भगवान के वो चरण कमल के दर्शन करहूँ, जेला भरत हर हमेशा अपन हृदय कमल में धारण कर रहिथे। रामचरित मानस के जतका भी भक्त आप मन देखो, एमन भगवान कर कुछ नहीं चाहे, केवल और केवल भगवान के चरण कमल ही चाहत हे। और भक्त तो उही हरे भैया, जे वाकई में भगवान के भक्ति ही चाहे, ओकर अलावा वो कुछ ना चाहे। बस एक लाइन में आप लिख करके ले लो, भक्त उही हरे। प्रभु चाह में चाह मिलाने को भगवान की भक्ति कहते हैं, बस जीते जी मर जाने को भगवान की भक्ति कहते हैं। प्रभु चाह में चाह मिलाने को भगवान की भक्ति कहते हैं, बस जीते जी मर जाने को भगवान की भक्ति कहते हैं। आंखों से बरसते हों आंसू और अधरों पर मुस्कान रहे, एक पल में रोने गाने को भगवान की भक्ति कहते हैं। प्रभु चाह में चाह मिलाने को भगवान की भक्ति कहते हैं। अत्रि मुनि कथे, अगर प्रभु आपके दर्शन पा करके, आपके चरण कमल ल देख करके अगर अउ कुछ मांगहूं ना, त मोर ले बड़े मूर्ख हो ही नहीं सके। अउ हमू मन उसने मूर्ख हन, भगवान कर वाकई में भगवान तो भक्ति दे दे कहिथे, त हमन भक्ति नहीं बल्कि हमन माया ल मांगथन। वैसे भगवान कर दो चीज है सज्जनों, एक तो भगवान के माया, दूसरा भक्ति। ये जीव के ऊपर है। अगर माया ल कोनो चयन करही, त हम रात दिन रोबो न, माया के पीछे पीछे भागबो न, नाचबो। हमर यही हाल है। रात दिन हम परेशान हैं, रात दिन तंग होत रहिथन, बेचैन होत रहिथन हम, काबर माया के पीछे हैं, है ना? ओकरे कारण कहे गिस कि माया नचा रही है और नाचते हैं लोग, माया नचा रही है और नाचते हैं लोग, माया के पीछे पीछे भागते हैं लोग। हमन माया मांगथन भगवान कर, अब ओकरे कारण आज हम बेहाल हो चुके हन, है ना? लेकिन भगवान कथे, भैया, अगर मान लो जाए कोनो ते भक्ति ल मांग डरिस, तब तो नाचे के जरूरत नहीं, तब तो मैं तोर पीछे पीछे नाचहूं, अउ तब तो मैं तोर पीछे पीछे भागहूं मैं, हाँ, ते जो कहिबे तइसने मैं करहूं। प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, खुद का मान भले टल जाए पर भक्त का मान न टलते देखा। जे दिन भक्त कोनो भक्ति मांग लेथे, ओ दिन वाकई में मैं ओकरे पीछे पीछे दौड़त रहिथंव, ओकरे दीवाना हो जथंव। अब ओकरे कारण भक्त मन ह भक्ति मांगथे। अत्रि मुनि कथे कि प्रभु, ये मति कभी भी आपके चरण कमल ला मत छोड़े। अच्छा, मैं पूछूं, ये अत्रि मुनि भगवान ला कहे से अच्छा अपन मति ला कहि देतिस, बुद्धि ला, अरे बुद्धि, तें ना एती ओती मत लगे कर त, सीधा भगवान के चरण कमल के सेवा करे कर। बुद्धि ल कहना चाहिए नहीं। तो अत्रि मुनि मान लो जाए अइसे सोचिस होही, मैं सोचथों मैं, हाँ, ये बुद्धि ल कतको चेता ले, लेकिन ये बुद्धि एती ओती भटकथे सज्जन। एक झन राजा रिहिस हे, अउ वो राजा रिहिस नहीं, एक ठन छेरी रखे रहय, बकरी, छेरी रखे रहय। वो छेरी कतको खाय गा, तभो रात दिन हदर हदर करते रहय, खाहूं खाहूं कहिके। राजा एक दिन राज्य में हांका परवइस, सब झन ल कहिथे कि मोर राज्य में एक ठन बकरी हे, ए बकरी ला कोई आदमी कोनो एकर संतुष्ट कर दे, वाकई में वो इनाम दोहूं कहिके। अब कई झन आदमी मन वो बकरी ले गए, सुबह से लेकर शाम तक चरवाए, बिल्कुल हरा हरा चारा खवाए। अब ओकर बाद राजा कर लातिस, राजा कर जब लावे नहीं, तहां राजा ल कहे, "राजा साहब, अब ये कुछू नहीं खाय ये बकरी ह।" त राजा साहब ह एक ठन अउ हरियर चारा रखे रहय, वो बकरी के मुंह तेन लेगतिस नहीं, तहन वो बकरी कतको खाय रहय गा, तभो ले फेर चरे ल धर ले। राजा कहिथे, "नहीं, नहीं, ते हार गेस तेहा।" अब अइसे कई झन आदमी आइस, जेमन बकरी ल संतुष्ट करबोन कहिस, लेकिन वो बकरी ल संतुष्ट नहीं कर सकिस, बल्कि वो बकरी ओतेक खाय रहय, तभो ले राजा कर आवय तहन हरियर चारा ल देख के अउ खाय ल धर ले। राजा साहब कहिथे, "ये बकरी ल कोई संतुष्ट नहीं कर सके," तइसे लागथे। तब एक महात्मा आइस, अब वो महात्मा आ करके कहिथे, "नहीं, एक बार मोला मौका दो साहब, मैं कोशिश करहूं मैं।" ठीक है, राजा साहब ओला मौका दिस। वो आदमी बकरी ले गिस, अब एक ठन सूटी धर रहय वो ह, अउ बकरी जब जब खाहूं कहे नहीं, फट ले पीटय वो सूटी म ओला। अब जइसे ही फेर हरियर चारा दिखय वो आदमी चरवाहा ह, अउ बकरी फेर वो चारा डहन जातिस, फेर फट ले पीटय, है ना? अब जब जब बपरी खाहूं कहे, वो सूटी सूटी पीटय वो ह। अब दिन भर के मार खाय रहय बकरी ह। अब वो जानत है ना, कोनो अउ खाहूं कहे फेर पीटही रे, त मार खाय बर थोड़ी ना खाहूं मैं। काबर अच्छा मार पड़े मोला। जइसे ही शाम होइस, शाम कर राजा साहब कर लेगिस, राजा साहब चेक करे बर जइसे ही हरियर पत्ता ल दिस, वो बकरी खाहूं कहिके हरियर पत्ता ल देखिस नहीं, तहन महात्मा के सूटी ल तको देख डरिस, दिन भर मारे खाहूं केहेंव त अउ फेर कोनो चलूं फेर मारही कहिथे। बकरी खाबे नहीं करिस, सूटी च ला देख के डर्रा गे ओहा। राजा साहब पूछिस, "कइसे महात्मा, कतको झन आइस लेकिन ये बकरी ल संतुष्ट नहीं कर सकिस हे, आप अइसन का करेव कि ये बकरी खाते नहीं है?" तो महात्मा बताथे, "भैया, ये जो बकरी है ना, ये तो हमर ये जो मन है, बुद्धि ते हरे भैया, रात दिन कतको विषय में लगे रहय, है ना, एला कतको समझा ले, कतको खवा दे, लेकिन हर हमेशा दौड़त रहिथे। ये कान हर हमेशा चारी चुगरी पसंद करना चाहथे, सुनना चाहथे, अच्छा अच्छा कथा ल नहीं सुनना चाहे। एला दिन भर कतको सुना दे चारी चुगरी, तभो ले अउ सुनहूं कही। आँखी हर हमेशा सुंदरता देखना चाहथे, ये जीवा हर हमेशा स्वाद पाना चाहथे। अउ ये बकरी तक उसने हरे, हम ही बकरी हरन, है ना? ये बकरी ल कतको समझा ले, कतको खवा ले, लेकिन ये थोकनिक अउ भोग दिखिस दौड़ जथे। तेकर ले अच्छा सूटी रखे में हम, अउ फट फट मारत गे हम। अब वो सूटी का हरे भैया, वो सूटी वो लगाम हरे, है ना? ओला कहीं न कहीं बांध के रखे, ताकि वो कहीं न कहीं वो भोग वासना डहन मत जाए। तब ये छेरी, ये जो बकरी है, वो कंट्रोल में हो सकथे, नियंत्रण में हो सकथे। आओ, अत्रि जी महाराज भी यही कहना चाहत कि प्रभु, अगर मान लो जाए मैं बुद्धि ल कहूं कि अरे बुद्धि, भगवान के चरण कमल ला ही पकड़, तो शायद मोर बुद्धि भगवान के चरण कमल ला भुला जही। मोला अपन बुद्धि ऊपर भरोसा नहीं है, मोला अपन मति ऊपर भरोसा नहीं है। ओकरे कारण मैं चाहत हूं कि मोर ये जो मति है, वोला भगवानेच ह अपन चरण कमल में लगाए। काबर? अगर भगवान कोनो मोर मति ल अपन चरण कमल में लगाही, तब मैं जानत हूं कि ये मति वाकई में भगवान के चरण कमल ल छोड़ना भी चाही, तब भी भगवान छोड़न नहीं दे। आओ, आप मन देखे होहू, जैसे बेंदरी के पीला रहिथे, नानचुन बेंदरी के पीला, त वो नानचुन बेंदरी के पीला ना अपन माँ ल कहिथे, "माँ, वो डारा कूदथस, मोला डर लागथे वो।" त वो बेंदरी का कहिथे, "नहीं बेटा, डर्राबे मत, मोला कस के पोटारे रहिबे तेहा, अच्छा कस के धर रहिबे।" अब नानचुन बेंदरी के पीला ह अपन माँ ल अतका कस के पोटारे रहिथे कि बेंदरी जब ये डारा ले वो डारा कूदथे नहीं, त लइका एकदम कस के पकड़े रहिथे, है ना? लेकिन आदरणीय संत समाज, ओकर माँ नी पकड़े रहय ओला। अब नानचुन लइका पकड़े, शायद गिर सकथे ओह, लेकिन आप मन एक ठन अउ जीव देखे होहू, बिलई। बिलई के ओकर लइका ह बिलई नइ पकड़े रहय, बल्कि जो बिलई हे, उही अपन लइका ल मुंह म अइसे दबाए रहिथे, जेकर से वो लइका ल एको कन चोट नइ पहुंचय, लेकिन अपन लइका ल एकदम सुरक्षित पकड़े रहिथे। कोई बिलई के लइका ल पूछिस, "अरे बिलई, लइका, तोला डर नइ लागे?" त बिलई के लइका कहिथे, "मैं तो जब बेंदरी के लइका ल देखथों ना, त डर्रा जथों मैं हा, लेकिन जब मोर माँ मोला पकड़थे, त मोला एको कन डर नइ लागे।" अच्छा, काबर डर नइ लागे? एकर कारण डर नइ लागे, काबर? मोर माँ मोला पकड़े हे, मैं पकड़े रहितेंव, शायद मोर हाथ छूट जतिस, लेकिन मोर माँ पकड़े हे, ओकरे कारण मोला मोर माँ ऊपर विश्वास हे कि ये जब पकड़े, त ये नइ छोड़ सकय। हमन कई बार अपन छोटे-छोटे लइका ल अइसे-अइसे खेलात रहिथन, ऊपर उछाल-उछाल के, नहीं? अउ जब ऊपर उछाल-उछाल के फेंकथन लइका ला, लइका मन हाँसत रहिथे, काबर जानथव? काबर कि वो लइका जानत मैं नइ पकड़े हंव, लेकिन ये मोर माँ हरे, ये मोला छोड़े नहीं। आओ, ए संसार में कई झन मन भगवान ला पकड़े के कोशिश करथन बेंदरी के पीला असन, लेकिन शायद हमर हाथ छूट सकथे। लेकिन आदरणीय संत समाज, जे दिन वो भगवान हमला पकड़ ले, भगवान एक बार जेला पकड़ लेथे, ओला कभू नइ छोड़े। ओकरे कारण अत्रि मुनि कहिथे, भगवान तेकर ले अच्छा चरण सरोरु नाथ जनि कबहु तजे मति मोरे। मोरी बुद्धि आपके चरण कमल ला कभू मत छोड़े, बस इही वरदान दे दे, बस अइसने कृपा कर दे। आओ चलबोन एक भजन की ओर। लखन सिया रामचंद्र की जय। बोले पिंजरे का तोता राम। बोले पिंजरे का तोता राम रे, हरे राम राधे श्याम सीताराम रे, हरे राम राधे श्याम सीताराम। बोले पिंजरे का तोता राम, बोले पिंजरे का तोता राम रे, हरे राम राधे श्याम सीताराम रे, हरे राम राधे श्याम सीताराम। लखन सिया राम चंद्र की जय। आदरणीय संत समाज, अब एकर बाद अत्रि मुनि जब भगवान के प्रणाम करत रहिस हे, कई झन मन पूछथे, ये अत्रि मुनि एके झन थोड़ी ना रहिस, ओकर पत्नी तको तो रहिस अनुसुईया। बोलिए अनुसुईया मैया की। त अनुसुईया मैया का नहीं देखिस होही कि भगवान ओकर अंगना म आहे, चल वहू प्रणाम करंव कहिके। मैं आप मन ल पूछत हंव, दू तीन झन बइठे हो ते मैया मन से, कसो तुंहर घर मान लो जाए कोई सगा आथे, कोई महात्मा आथे, त तुंहर घर के भैया भस मन पांव परथे धुन तहू मन पांव परथो जाके? तुमन खुसरेच रहिथो का भाई? के नोई मन परही। आप मन के फर्ज बनथे नहीं। त आप मन देखू, ए तन अत्रिच मुनि भस भगवान से मांगत हे। ए तन एको कन चर्चा नहीं हे कि अनुसुईया माता भगवान राम कर गिस होही, पांव परिस होही, कुछ मांगिस होही। एको कन नहीं। यहाँ तक कि मैं आप सब झन ल बता दंव, जब राजा हिमांचल के अंगना में नारद मुनि आइस माँ पार्वती के दर्शन करे बर, ओकर हाथ के रेखा मन ल पढ़े बर, है ना? त ओ समय जइसे ही आइस नारद समाचार सब पाए, कौतुक ही गिरि गए सिधाए। जइसे ही नारद जी महाराज आइस, राजा हिमांचल पर्वत मन के राजा अपन पत्नी मैना रानी के संग दोनों झन पांव परिस किथे, है ना? नारी सहित मुनि पद सिरुनावा, दोनों झन पांव परिस। त पर्वत राज असन हो करके दोनों झनों मन पांव परत हे, त अत्रि मुनि एके झन काबर पांव परिस? माँ अनुसुईया ल कोई पूछिस, मैया, आपके अंगना म परमेश्वर आहे, दुनिया ल बनाने वाला आए हे, अउ ते जाके ओकर पांव नी परत हस? माँ अनुसुईया कथे, भैया, मोर लिए त मोर पति ही परमेश्वर हरे। अब ओकरे कारण परमेश्वर ले बड़े, मैं तो अपन पति ल ही परमेश्वर मानथंव, ओकरे कारण मैं पति के ही सेवा करथंव, उही ल प्रणाम करथंव। अउ अतके सुनिस नहीं, तहन माँ सीता दौड़ के गिस कहाँ? अनुसुईया के पद गई सीता, मिली बहोरी सुशील विनीता। माँ सीता तुरंत दौड़ करके माँ अनुसुईया के प्रणाम करिस। आओ, ए संसार में दो प्रकार के नारी हे। कई झन मन ह भगवान ल ही पति मान लेथे, परमेश्वर ल ही पति मान लेथे, अउ कई झन वो हे जेमन पति ल ही परमेश्वर बना लेथे। माँ अनुसुईया अपन पति ल ही परमेश्वर मान लेथे, अउ भगवान तको ओकरे अंगना म आथे, जे अपन पति ल ही परमेश्वर माने महतारी हो। माँ अनुसुईया कोन? जेकर में असूया वृत्ति ना हो। असूया काला कथे? जे दूसरा के गुण में तको दोष देखथे, वो हरे असूया वृत्ति। कई बार आप मन देखो ना, बने हे, वो बपरी के आदत अच्छा हे, एकदम सिधवी हे। गुण के चर्चा होत रही, त कई झन मन, "वाह, ते काय जानबे, वो बपरी नहीं हे त कतका चलवंतिन हे, ते नहीं जानस, हमन जानबो।" त कई झन मन दूसरा गुण में तको दोष निकालथे, ये असूया वृत्ति। लेकिन माँ अनुसुईया हरे, अनुसुईया, जे दूसरा के भैया गुण में दोष नहीं निकाले, है ना, बल्कि वो तो प्रणाम ही करथे। अनुसुईया ला एक उपाधि मिले हे, जे वाकई में एक नारी मन ला मिलना चाहिए। अउ वो उपाधि हरे सती। ए संसार में कोई नारी मन से पूछे महतारी हो, आप मन ला कोई भारत रत्न पुरस्कार दे, है ना, आप मन ला कई ठन मेडल दे, मान लो जाए, आप मन ला कौन से पुरस्कार चाहिए? त एक नारी का कथे, भैया, वो भारत रत्न पुरस्कार मन ला रहन दे, वो सब तो मिलत रही बाद में, वो नोबेल पुरस्कार के चाहत नहीं भैया, त मोला ना मोर पति के अच्छा सेवा बजाना, एक पतिव्रता नारी बन जाऊं, बस मोर नाम के साथ कोनो सती अइसे के जुड़ जही ना, ततके में खुश रह जाहूं मैं ह। काबर एक नारी के लिए सबले बड़े कहीं न कहीं सम्मान हरे कि बहुत सती नारी उहाँ। माँ अनुसुईया के नाम केवल अनुसुईया नहीं भैया, सती अनुसुईया जुड़े गिस। बोली सती अनुसुईया मैया की जय। जेकर सतीत्व के आगे माँ लक्ष्मी, माँ पार्वती, माँ ब्राह्मणी असन तको हाथ जोड़ करके कहिथे, माँ, हमन आपके सतीत्व के तुलना नहीं कर सकन माँ, सामना नहीं कर सकन, हमर मन में वो क्षमता नहीं है। अइसन माँ सती अनुसुईया जे अपन पतिव्रता धर्म निभा करके भगवान असन मन ल तको अपन बेटा बना दिस। भगवान भी उही ल अपन माँ के रूप में चुनथे, जे नारी वाकई में पतिव्रता हो या सतीत्व हो, है ना? कोई पूछिस भगवान ल, प्रभु, आप भारत देश के नारी मन के गर्भ से आए हो, विदेश के नारी मन के गर्भ से काबर नहीं आए हो? भगवान एके जवाब दिस, भैया, मैं तो आना चाहत हूँ, लेकिन वहाँ के नारी मन के गर्भ कहीं न कहीं पवित्र नहीं है, ओमन पतिव्रता धर्म नहीं जाने कहिथे। जैसे आप मन बैठे, मुड़ी ढांक के बैठे हो, तुमन ला कोन किहिस ओ मुड़ी ढांक के बैठे बर? नहीं, कोनो तन लिखाय का मुड़ी ढांक के बैठना चाहिए कहिके? या एक आध जगह ओतन प्रवेश करत रहे तो लिखाय का? वैसे कई झन मन लिख दे रहिथे, कृपया चप्पल को बाहर छोड़ें। त एक आध झन मन थोड़ी ना ओतन लिख दे, सिर ढक कर आएं, महिलाओं से निवेदन, अइसने लिखे का? त कोन सिखो दे हे? हमन ला सिखोय ल थोड़ी ना लागथे, हमन खुद सीखे हन, है ना? सिखोय ल नहीं लागे हमन ला, काबर कि हमन जानत हवे। हमर भारत देश के नारी मन पतिव्रता नारी भैया, एक पतिव्रता धर्म ल ही निभात हे। जे दिन ओकर मांग भरा गे, बस उही ओकर परमेश्वर हे, ओकर अनुकूल चलना ही एकर काम हे, ओकर सेवा बजाना ही ओकर काम हे, ओकर अलावा वो कोई पुरुष से कोई मतलब नहीं हे। बस एक ही धर्म, एक व्रत नेमा, केवल एक ही धर्म हो, एक ही व्रत हो, और वो व्रत का हो, और केवल और केवल भगवान के चरण कमल के सेवा नहीं कर सके, त काय बचन मन पतिव्रत प्रेमा। अपन पति के चरण कमल में ही प्रेम हो जाए, ये नारी के धर्म हरे। अउ ये नियम ला हमर भारत देश के मन मानथे, विदेश के मन नहीं माने। ओमन चिन्हा जथे का, बिहाव होय रहिथे तभो ले चिन्हाथे, मम्मी धूप लग रही है। हाँ, काला ओढ़ाही, ओकर कर तो अछराच नहीं है। अच्छा, आप सब झन ला बता दंव मैं, हाँ, हमर भारत देश के नारी मन के एक बहुत सुंदर विशेषता, एमन जो साड़ी पहिने रहिथे ना, त ये साड़ी के अछरा रहिथे, लइका के नाक गोई फट ले पोंछ दिही, है नी? लइका ल जाड़ लागिस, फट ले ओन अइसे तोप दिही, ले बेटा, ये दे ला ओढ़ ले रे, स्वेटर धरे हंव, ले बेटा, एकदम। अच्छा, मान लो जाए, ओ लइका कोनो घाम लागत हे, फट ले अछरा म ले बेटा, ये दे। मान लो जाए वो लइका कोनो सूत गे, तभो वो अछरा म कहीं न कहीं ओढ़ा के, मतलब ओकर ये जो अछरा हे, ओकर नाक पोंछे के काम आही, धूप लागत त छाया करे के काम आही, पानी गिरत तभो ले बेटा तोर ऊपर ज्यादा मत बरसे रे, एकदम तोप दिही। मान लो जाए छाता बरोबर। हमर भारत देश के नारी मन भैया, जब लइका ल दूध भी पिलाथे ना, त ये आंचल ल ही चिपा करके, ले बेटा पी ले रे, ले बेटी पी ले तें हा। अब मान लो जाए विदेश के नारी मन अइसने अपन लइका ल मान लो जाए कहीं लागत कही तो मन तो रुक ना बेटा, खोजत हंव रे, रुक ना, टिश्यू पेपर कहाँ, ये पेपर कहाँ है, वो खोजते रहि जाही वो हा। एती लइका के नाक भले बोहात रही वो हा। हमर भारत देश के नारी मन के महत्व है भैया, विशेषता है, है ना? अब इकर मन के पतिव्रता ल देख करके भगवान तको चाहथे कि नहीं, अगर मोर माँ बने, केवल इही मन माँ बने। भगवान राम माँ कौशल्या गर्भ में आइस, तब तुलसीदास जी महाराज दशरथ जी महाराज के पत्नी मन के विशेषता बताइस। दशरथ के में गुण तो है, गुणवान तो है, लेकिन ओकर पत्नी मन तको गुणवंतिन हे। कइसन? कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। अइसन नारी जेमन ला भगवान हरि के कमल के प्रति तको प्रेम है, पति के अनुकूल चलने वाली है। हमर भारत देश के नारी मन पति के अनुकूल चलने वाले हैं। अगर कहि दिस ना, कहाँ काम करे बर जाबे जी, मत जा तें हा, कहाँ शॉपिंग करे बर जाथस, नहीं जाना है, हमर घर के नहीं मानत बहिनी, तोर भैया हा, तेकर ले तें जा, मैं अउ कभी शॉपिंग कर लूँ, मान जथे बात ला, तुमन मानथव नहीं? त एमन बात ला मान जथे, पति के अनुकूल चलने वाली। अब विदेश के मन नहीं चले भैया, मैं कुछ भी करूं, इससे तुम्हें क्या, मैं जात हूं, तोला का हवे? तोर पीछे पीछे थोड़ी ना किंजरत रहूं, जैसने कि हाव हाव थोड़ी ना करत रहूं मैं। त अपन हिसाब से चलने वाला है, है ना? आदरणीय संत समाज, कुछ अइसन होथे। आव, माँ अनुसुईया जब अपन पति ल ही परमेश्वर मानिस, तब माँ सीता ओकर कर प्रणाम करे बर गिस। और एला अनुसुईया गीता कहे जाथे। अगर नारी ही सुधर जाए, तब वाकई में परमात्मा भी ओकर गर्भ से जन्म ले बर तैयार हो जथे और माँ के रूप में चयन करे बर तैयार हो जथे। आप सोच करके देखो, अगर हमरे आचरण ठीक नहीं रही, है ना, घर के नारी का आचरण ठीक नहीं रही, तो ओकर लोग लइका मन कैसन होही, वो घर की स्थिति का होही, वो समाज की स्थिति का होही, वो देश की स्थिति का होही। सज्जनों, ओकरे कारण तुलसीदास जी महाराज पतिव्रता धर्म के कुछ चर्चा करे हैं, जेकर पालन अगर हम करन तो हमर लिए कल्याण है। आव अंतिम भजन, तत्पश्चात आप सबसे सादर विदाई। हरि हरि। लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम करते रहो, जब तक घट में प्राण। कभी तो दीन दयालु के भनक पड़ेंगे कान। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम ही तारे, राम उबारे, राम नाम गुण गाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम ही तारे, राम उबारे, राम नाम गुण गाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। सुबह यहाँ तो शाम वहाँ है, राम बिना राम कहाँ है। सुबह यहाँ तो शाम वहाँ है, राम बिना राम कहाँ है। राम बिना राम कहाँ है। ग रे सा नी प नी सा रे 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 ग म ग रे ग सा रे नी सा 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 सा। रे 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 नी प नी सा रे म सा रे म प ध प म प म ग म ग सा। ग ग रे सा रे म सा रे म ध म ध सा रे सा रे सा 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 प ध म रे म रे सा। राम बिना राम कहाँ है। सुबह यहाँ तो शाम वहाँ है, राम बिना राम कहाँ है। राम ही तारे, राम उबारे, राम नाम गुण गाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। राम रमैया गाए जा, राम से लगन लगाए जा। लखन सिया रामचंद्र की जय। जोरदार ताली की फुंकार आप सबसे मैं चाहूँ। अदिति हर्ष मानस बालिका मानस मंडली बागबाहरा को भी हम सुन रहे थे और मिले प्रसंग को भी बहुत सुंदर जनमानस तक परोसने का प्रयास कर रहे थे। साथ साथ बहुत सुंदर एक गीत संगीत।